सावन के महीना बा। अब तू ऐसा मत कह कि ओजा लोग मत जा। तू भाई खिलाफ कह कर मार पीट हो जाइए जा। ई मत कह कि बाबा धाम मत जाए। लोग बुर्बक बा। तोहरों से बेसी लंगर लोग सष्टांग को के जाता था। 2 महीना में पहुंच गए। देखिए कितना लंगर है। अगला जन्म में कोई होगा। कह रहा है कि बाबा धाम मत जाइए। कोड़ी होगा। ना भाई तू हमार भाई हो। अगला जन्म में तू हमार भाई बन के लोगेरा हमारा मंडली के अध्यक्षता रोवे करे तो और केहू ना करे। खिसियाता नहीं का भैया। मंडली देखी भगवान भोले दानी 87,000 वर्ष के समाधि लगा के बैठल बा। वही बीच में एगो राक्षस एगो ऐसा असुर अपन उत्पात मचावता। जौन असुर के नाम बा तारकासुर। देवता लोग के जीवन हराम कर देले बा। मुश्किल कर देले बा। दर दर घूमत भागत फिरता लोग। देवता लोग केहू के उचित कामे नहीं कर। सब लोग भागल बा। भागत भागत कहां पहुंचल बा? क्षीर सागर में भगवान विष्णु जी की सब देवता लोग एकजुट अपना में एगो संगठन बनौले बा। लोग के शंका के समाधान कैसे होई? आखिर होई त कैसे होई? कैसे? विष्णु भगवान के लगे जाके कहता लोग हे भगवान अरे कि ना होके अरे मचवला सब उत्पत्तिया ए नाथ अरे निश्चर के चौतिया देवता लोग कहता कि हे विष्णु भगवान सब कुछ लेला से हथी आई जाने कोई से उमर आई। सब कुछ लेला से हथी आई जाने कोई से उमर आई। हमनी पघरा लगा विपत्ति जाया हे बाबा निश्चर के जातिया विष्णु जी कहले कि एक उपाय हम तो नहीं बता सको लेकिन एक उपाय ब्रह्मा जी से पूछबो लोग तो जरूर बता। सब लोग गइल बा लोग ब्रह्मदेव के पास में जाके स्मरण कइले बा लोग। ब्रह्मा जी प्रकट भइने पूछने की दिक्कत का बा। देवता लोग अपन दुख सुख सुनावता कि ऐसन ऐसन बात बा। सब जीवन हराम हो गइल बा। कहां जाई कोनो रास्ता नहीं के मिलती। कोनो उपाय करी जौना से तारकासुर के वध हो जाओ। ब्रह्मा जी कहले कि तारकासुर के वध होई लेकिन का एमे बड़ा प्रक्रिया बा। का बा? भगवान शिव के विवाह करावे के पड़ी। ध्यान तुरे को पड़ी। अब विवाह करावे खातिर भगवान शिव के पहले ध्यान तुरे के पड़ी। बाकी बियाह करावल तो छोड़ ध्यानवे तुरल बड़ा मुश्किल बा। एकरा खातिर बहुत सब लोग के रिस्क लेके काम करे के पड़ी। आ तब भगवान भोले दानी के 6 मुरी के लइका हुए सदानंद जेकरा हाथे ए तारकासुर के मृत्यु लिखा। अब सब लोग सोचता कि ये भाई आखिर कोई जाओ तो का कोई जाओ का कोई जाओ। सब लोग पहुंचल बा भगवान के ध्यान तुरे खातिर। केकरा के खोजता लोग? केकरा के काम देव के
कामदेव के कहले वालों के सुना सुना तारा चल के भगवान भोले दानी के ध्यान तुरे के बाद कामदेव कहले के अरे हमारा का गैला के जरूरी बा हमारा पास तो ऐसन ऐसन परी बारी सा कि ओ कनी के भेजो आ एक के बार में उनकर ध्यान टूट परी के भेजले बारे कामदेव परी लोग गइल बा तनी उठो परी उठो सुंदरी हां शंकर जी के जाके ध्यान के डोलावत लो त का भाव हो अरे कि अपना नजरिया से चलली हम परिया अपना नगरिया से चलली हम शंकर परिया भगवान। अच्छा एजा केहू बाज शंकर जी के लीड रोल कर सके केहू ए गांव में हमरा लौकता मृदुल बाबू है। मृदुल के खींचा ना हां मुर्दुल के ना ना मुर्दुल के मृदुल आवा मुर्दुल आवा शंकर शंकर भगवान के के शंकर जी के रोल कर सके आवत तो मृदुल भाई आओ भाई 23 अच्छा आ जाए चाचा आ जाए आ जाई शंकर ना, भगवान आ के जाए। रोल बा ना ना आ जाई कन्हई चाचा जी पढ़े है के कदू रहे आ जाई रघुए रहे चलिए तब तरुआ में साक्षात शंकर जी के कृपा बा अबरी शंकर हम थोड़े नु बदल लेकिन मानी तो देव ना तो पत्थर चली कोनो बात ना रहुए कि हम शंकर जी मानत हन हां यही जे से मान हम बुझ कोई नहीं रहो मन में का चल या अरे तय अपन नगरिया से चलली हम परिया अरे तगोरी डारे चमका के नाच गावे लगली जीव जीव तगोरी भोला जी के ध्यानमा डोलावे लगली नाच तारी गाव तारी तुर तारी नाच तारी गाव तारी तुर तारी तांडव तब नहीं टूटे राम शिव के भयनवा कोइली जतनवा टूटल भयनवा मन मन करिया लजाए लगली तब परी भोला जी के धन्यवाद देखी कतनो परी लोग नाचल गावल भगवान भोले रानी के कोनो असर पड़े मान के ना रहे ना अब कामदेव कहले कि रह अब हमारे कुछ करे के पड़ी अब हमरे कुछ करे के पड़ी लगले काम के वर्षा करे ऐसन काम के वर्षा कैले कि जितना साधु महर्षि जे तपस्वी कहलात रहे हाँ जे जप करे वाला रहे कर्मठ रहे अपने जवानी पर काबू पावे वाला रहे ओहू लोग के बस के बाहर होखे लागल हां मंडली उड़द चिड़ै चुरुंग जन्ने की चोच में चोच लड़ावे लागल लेकिन भगवान भोले दानी के कोनो असर पड़ही के नहीं ना अब कामदेव कहले कि ना रे बा, एहू से ना होई एंगा ना हो ई हमारा बस के नहीं खे कहले कि हमारा बस के ध्यान नहीं खे तुरे के तू ही लोग जोन बुझाए से कहल हां फिर रत्ती के लगे पहुंचल बा लोग देवता लोग कहता लोग कि देखो हां तहर मर्द समाज के लायक नहीं खे ओकरा से कहल गइल शंकर जी के ध्यान तुर के तो कहता कि हमरा से ना होई ना होई टूटे में अब देखी कौनो बात अगर मर्द से नहीं के हो तो मेहरारू से जाके लहरा लगा दी हां ऊ जब पीन मार दिए सनु त तारा भलो पर चढ़े के होई सीढ़ियों पर चढ़े के होई नु तो पहाड़ों पर चढ़ जेबो ई ना देखबो कि कितना ऊंचाई बा अगर मेहरारू टुंट मार देवे तो मृदुल त भाला पर बैठ जाले जान जाई कि रत्ती तान क्लास कइली काम दे कहली कि ए मर्द के नाम पर धिकार मारो हुआ चूड़ी पहन के घर में बैठी हम जाता नहीं भगवान भोले दानी के ध्यान तुरे खातिर देवता लोग संकट में पड़ल बा ए कैसे रहुआ उबार ना सके नहीं एगो हमनी के हित खातिर काम नहीं खिया सकत तो फिर रहुआ मर्द कहलाए लाई कहले कि जा जा हाथ ना कह देलू तब हम घर में रहत नहीं हां कहले कि जा तनी ध्यान तुरे खातिर कामदेव अपना से पहुंचल बारे ध्यान तुरे खातिर आगे के कहानी प्रदुमन परदेसी जी गई है समय हमारा 30 से 35 मिनट के बाद उतने में काम खत्म करे के बाद एगो लयदारी गा देता नहीं आए के बाद
प्रदुमन जी का ही है। हाँ